हाँ, तो केवे है। अरे। पिछम धरा सूं देवी उतरी। हाँ। आई बियाणे गांव। गांव में। आय शक्ति हेलो मारियो। अरे हाली बीरा, म्हाने कोई पाणीड़ो पिलाय। हाँ, डोकरी थी है भाई। हाँ, डोकरी रो भेष करियोड़ो, बिल्कुल बूढ़ी, 60-70 बर री। देखो तो गर्दन हले। और वे जठे वे चारूं भाई हळ खड़ता। खेत में। हाँ, उठे आने हेलो मारियो। वाह। अरे भाई, तिरा मरती रो जीव जाए, मने कोई वे तो पाणी पाय दे। गुटको एक। तो वा जिण टाइम आवाज सुणी है। तो वांरे छोटकियो भाई हो, वो सत्संगी आदमी हो। लाडको। हाँ। तो वो कह्यो, रे भाई, आ डोकरी तिरी है, थोड़ा हळ ढाबो। हाँ, मर जाएगा तिरा मरती। हाँ, म्हारो हळ हेंगो आगे पे, इण वाते थे नी ढाबो जणा तो हूँ ढाबूं कीकर? वाह। तो एक 5 मिनट वाते थारा हळ थोड़ा ऊभा राख दो। हाँ, खेत में। तो हूँ डोकरी ने पाणी पाय दूं। दूं। तो वे कह रे, क्यों खोटी करे बेटी रा बाप? हाँ, पाणी थोड़ा तो है। तो के भाई, हमारी आ इती बात तो थाने मानना पड़े। हाँ, मोटा पैसा हो गया। हाँ, तो हम कईं जान मां साहू बात करें और कईं बात बने। बने सा।